लिखंदे जहान अंदर, लिखंदे जहान अंदर केड़ा किताब थी व्या सोने जी सोहं ॾिसंदे गाढ़ा गुलाब थी व्या सोने जी सोहं ॾिसंदे गाढ़ा गुलाब थी व्या लिखंदे जहान अंदर, लिखंदे जहान अंदर केड़ा किताब थी व्या सोने जी सोहं ॾिसंदे गाढ़ा गुलाब थी व्या सोने जी सोहं ॾिसंदे गाढ़ा गुलाब थी व्या राबेल भी हसी यूसुफ हज़ार आया राबेल भी हसी यूसुफ हज़ार आया एडा किताब कहते एडा किताब कहते जेड़ा ही बाब थी व्या सोने जी सोहं ॾिसंदे गाढ़ा गुलाब थी व्या सोने जी सोहं ॾिसंदे गाढ़ा गुलाब थी व्या लिखंदे जहान अंदर, लिखंदे जहान अंदर केड़ा किताब थी व्या सोहणे जी सोहं ॾिसंदे गाढ़ा गुलाब थी व्या ओ शाइर थकिया लिखण में लेखक लिखी हलिया व्या शाइर थकिया लिखण में लेखक लिखी हलिया व्या अरबीअ जे अॻियां हल्का अरबीअ जे अॻियां हल्का ॾिसी मताब थी व्या सोहणे जी सोहं ॾिसंदे गाढ़ा गुलाब थी व्या सोहणे जी सोहं ॾिसंदे गाढ़ा गुलाब थी व्या लिखंदे जहान अंदर केड़ा किताब थी व्या सोने जी सोहं ॾिसंदे गाढ़ा गुलाब थी व्या सूरज ठयो सजण लाइ कुदरत इहो ॿुधायो सूरज ठयो सजण लाइ कुदरत इहो ॿुधायो आफ़ताब थींदे टुकड़ा आफ़ताब थींदे टुकड़ा चंड जा जवाब थी व्या सोहणे जी सोहं ॾिसंदे गाढ़ा गुलाब थी व्या सोहणे जी सोहं ॾिसंदे गाढ़ा गुलाब थी व्या लिखंदे जहान अंदर केड़ा किताब थी व्या सोहणे जी सोहं ॾिसंदे गाढ़ा गुलाब थी व्या पनवी अज़ीज़ तुझी महशर में मालिकी थे पनवी अज़ीज़ तुझी महशर में मालिकी थे ओढ़न पुसाए दाढ़ी ओढ़न पुसाए दाढ़ी अखियुनि में आब थी व्या ओढ़न पुसाए दाढ़ी अखियुनि मां आब थी व्या सोहणे जी सोहं ॾिसंदे गाढ़ा गुलाब थी व्या सोहणे जी सोहं ॾिसंदे गाढ़ा गुलाब थी व्या लिखंदे जहान अंदर केड़ा किताब थी व्या सोहणे जी सोहं ॾिसंदे गाढ़ा गुलाब थी व्या।